अरे मोदी चाचा ई सुबेरे सुबेरे मायावती दीदी के बैलगाड़ी पर बैठ के कहाँ जाता रहा कुछ बताइबा। अरे अखिलेश बाबू, मायावती बहिना के बैलगाड़ी साटा में बा और हम बाराती जातानी भोज का इनकरे बैलगाड़ी पर बैठ के, समझला। अरे मोदी चाचा, हमरो के ले चलो ना, हमरो बहुत दिन भइल भोज खैले, जौने दुगो रसगुल्ला पेड़ा मिली और दाल भात तरकारी मिली, ले ले चलो ना यही बैलगाड़ी पर। अरे ना ना, हमरा बैलगाड़ी पर मत बैठलो, गाड़ी से आवलो। हमार बैल बड़ी कमजोर बाड़सन, पड़ुआ जइहसन त बीचे में रह जइहसन ना, हम ना बैठम अपना बैलगाड़ी पर। अरे मायावती दीदी, तीने आदमी तब बानी सन, बैठा लो ना, पड़वैया सन त देखल जाई, आगे ठेल के ले के चलल जाई, कोनो ज्यादा लोग थोड़े बानी सन, 3 आदमी तब बानी सन। अरे मायावती दीदी, बैठाला ना बैलगाड़िया पर, 3 गो तो बाड़ा सन, दिन भर बारात एने से ओने घूम के खात रहे सन, आवारा नियर घूमत रहे सन, बैठाला जौने दाल भात कनियो के मिल जाई खा ली हसन। अच्छा ठीक बा मोदी जी, तू कह तारा तो बैठा लेतानी, लेकिन ये बहुत आवारा आदमी हउआ सन, नचनिया के फेर में जाता सन, ऑर्केस्ट्रा देखे जाता सन, बारात खाए नहीं खसन जाता। ठीक बा, जाए दो, लइका बाड़ा सन, नचनिए के फेर में जाता रसन तो का करे बा हमनी के, वही से हमनी के दाल भात खा के यही टायर पर चली आवल जाई, ओकनी के रहे दिहल जी, छोड़ दिहल जाई वही जा। अरे आवल हो, जल्दी जल्दी बैठलो, बैलगाड़ी हमार वही बारा से रुकल बा, जल्दी बैठलो ना तो चल जाएम। बहुत बहुत धन्यवाद मायावती और मोदी जी, रउओ के भी बहुत बहुत धन्यवाद ये बैलगाड़ी पर बैठावे खातिर और लेके चले खातिर, धन्यवाद।